तो देख सकते हो संगवारी हो, अभी अमृता के मम्मी मेहंदी लगाही बाल में, तो आप मन ला दिखावत हों। इसी में घोरबे। तो देख सकते हो, ये हल्का सा है, चेहरा में लगाए गोरा। गोरा तो लगा ले। कौन कहते? देख सकते हो, बिना पानी में करिस हे, एला घोलही। तो ये काला लगाबे तो गोरा होबे, करिया ला। देखूँ का लगा के। चुंदी हे ना, यही होथे, का कहथे? तो देख सकते हो, ये दे, ये घोरत हे, ओकर बाद चुंदी में लगाही। तो चुंदी में काबर लगात हे? या काय कारण से लगात हे? यहाँ एला लगात हे ना, तो चुंदी ह बाढ़त हे। हैं? चुंदी ह बाढ़त हे, मुलायम होथे मस्त। लगाए ले बाढ़थे, मुलायम होथे। तो देख सकते हो संगवारी हो, चुंदी ह बाढ़थे कथे लगाए ले अउ मुलायम होथे। तो आप मन भी ऐसे लगा सकते हो अपन बाल में। तो देख सकते हो, दे चुंदी ह बाढ़त हे, दे हल्का हल्का। काला भी होथे का? पाक्का पाक्का हा? पाक्का पाक्का नहीं होय काला? पाक्का पाक्का नहीं होय काला? तो देख सकते हो, लगावत हे दे, तक मम्मी हे। तो आप मन भी इसे लगा सकत हो। चुंदी ह लंबा होथे कथे, अगर चुंदी नहीं बाढ़त होही ते मन ह लगा सकत हो इसे। हफ्ता में एक खेप लगा सकत हो संगवारी हो। ओकर बाद एला अभी नहाबे जस्ट? हैं? तुरंत नहाबे? तो तुरंत, हैं? तुरंत हो जाथे, रखे नहीं लगे। तो कैसे असर करही तो तुरंत एला लगाबे? हो जाथे। तुरंत हो गई। तुरंत वाला है। हाँ, तो संगवारी हो लगा के, जस्ट लगा के तुरंत नहा सकत हो आप मन। तो आप मन भी गोरा हो सकत, मतलब गोरा होना चाहत हो तो आप मन भी एला लगा सकत हो। ये काय वाला हरे यार, दिखा तो। देख सकत हो, लिखा हे दे काली मेहंदी। जे मन सांवला होही ते मन एला लगा सकत हो अपन चेहरा में। तो देख सकत हो, अभी अमृता के मम्मी लगा डारिस। रख भी सकत हो। हैं? लगा कर रख भी सके रथा, बाद में हो सकता है 1-2 घंटा में, या उतने भी हो सकता है। तो देख सकते हो संगवारी हो, ये दे हमर मोहा हे दे बेचा गे, कांटा करिस हे, कांटा करिस हे जगह अब लेगही एला। अउ एक कट्टा होइस तेला आप मन ल बतात हूँ संगवारी हो। ये अभी 21 कट्टा हवे, 21 कट्टा 8.5 कुंटल होइस हे संगवारी हो, मतलब 40 रुपया किलो में दे हन, तो 32,000 के आसपास बनही हमर महुआ ह। ये सब चीज कट्टा कट्टा में दे भरा हे, सिला सुली के गाँवेच में दे हन संगवारी हो। ले रगड़े लागथे, कस कस के। रगड़े लागथे। तो संगवारी हो, वीडियो पसंद हो तो लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर कर दो संगवारी हो। आज के लिए बस इतना ही, कल फिर मिलबो अगले वीडियो में।